सब, सब, सब मालूम है। आप भी अंदर बैठे थे। हाँ साहब, मैं देखे हूँ, दू झन नेता बैठे थे, बुलाए थे, हाँ? जो वो बिजली विभाग के अधिकारी जाने, वो ठेकेदार जाने, ओमन कैसे दी 50 लाख रुपए परिवार ला देवय। वो हमर हेडेक नो, हम संवैधानिक रूप से शांतिपूर्ण ढंग से ये मेरा अपन बात ला रखत हन। ये मेरा कोई अशांति नहीं फैलात हन हमन, ये आप मन के अधिकार के। बैठो ना, बैठो ना, बैठो ना। जोहार छत्तीसगढ़। बहुत दुख के बात है कि हमर एक झन भाई पोषण यदु आज हमर बीच में नहीं है और वो एक घटना के कारण हमर बीच से चले गए, दुनिया से चले गए। लाइन बनात बनात वो खंभा से गिरिस और अपन जो है प्राण त्याग दिस। और आज जोहार छत्तीसगढ़ पार्टी, तमाम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन, बिजली विभाग के भाई मन और जम्मो छत्तीसगढ़िया भाई मन ये परिवार ला जो है न्याय दिवाए बर आज ये जगह सकलाए पाटन के थाना में। और ये बात ला बोलना तो नहीं चाहिए, काबर कि एक परिवार के लइका एक चिराग बुझ गए, लेकिन फिर भी हम जम्मो भाई मन से जौन सहयोग बन पड़िस, वो सहयोग जो है प्रशासन ले देवाए के प्रयास करें और वो प्रशासन ले देवाए बर सफल भी होए। हमन जो है जम्मो छत्तीसगढ़िया समाज जो है सियान के जो है ये दुख के घड़ी में संग में हवन और ऊपर वाले से, छत्तीसगढ़ महतारी से निवेदन करत हन कि हमर भाई ला अपन कोरा में जगह देवय और ये परिवार ला ये दुख ला सहे के शक्ति देवय। जोहार।